डुवर्स स्थित मदारी ब्लॉक अंतर्गत मुजनई चाय बागान कर फुटबॉल मैदान में होवे जाते डुवर्स कर सबसे बड़का फुटबॉल टूर्नामेंट में से एक डुवर्स यूथ कप, जे कि 25 अगस्त से शुरू हुई के फाइनल 22 सितंबर होवे वाला आहे और ये टूर्नामेंट आयोजित करो था सोशल यूथ ऑफ मुजनाई युवा शक्ति फाउंडेशन द्वारा। ये टूर्नामेंट में कुछ प्रमुख टीम का नाम इस प्रकार आहे: बीरपड़ा युवा क्लब, कुछ बिहार टीई, मोहन बागान एफसी और बी पोल से उलगुलान भारत आदिवासी एकता मंच नागराकाटा, रंगली बाजना एफसी, नंगडला वाई एसएससी। देखो पूरा रिपोर्ट। जोहार और नमस्कार। ये वीडियो के जितना भी रोरेमन देखे के लिए पारो था, रोरेमन के बहुत ही महत्वपूर्ण हमरे एक ठो सूचना देवे के चाहत थी। हमरे बहुत ही खुशी के साथ में बताए के चाहत थी कि डुअर्स कर अंतर्गत, मादरिया प्रखंड कर अंतर्गत हमार मुजनाई चाय बागान में मुजनाई नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट 2024, दरअसल डुअर्स यूथ कप 2024 हमरे घर यहाँ ऑर्गेनाइज हो एक जात है, जेके ऑर्गेनाइज करे मुजनाई युवा शक्ति और सपोर्ट करो थे डुअर्स आदिवासी एक्शन ब्रदर्स। हमरे जानीला, मुजनई चाय बागान में फुटबॉल टूर्नामेंट जब भी ऑर्गेनाइज होयल होले, यहाँ भरपूर मात्रा में दर्शक कर हम इनके प्यार मिलेला। तो हमरे ई बेर भी वापस लुट चुकी बहुत बड़का एक ठो फुटबॉल इवेंट का साथ में। ई बेर का जो टूर्नामेंट बहुत ही दमदार होए कला है, बहुत ही बढ़िया होए कला है, काले कि ई बेर और भी दमदार टीम मने यहाँ पार्टिसिपेट करो थन। तो हमरे चाहो थी हर बेर जैसे रोरे मने दर्शक मने हम इनके सपोर्ट करला, उसी तरीके से ई बेर भी रोरे मन के सपोर्ट और प्यार लगे। हम इन सबके के आमंत्रित जना थे, भरपूर से भरपूर मात्रा में, ज़्यादा से ज़्यादा मात्रा में जितना भी फुटबॉल प्रेमी मन हा, जितना भी स्पोर्ट के अच्छा लागेल, जेमन के जेमन स्पोर्ट के प्यार करे ना, से मन यहाँ जरूर उपस्थित रहबा। हमरे कमेटी के तरफ से इतना ही आह्वान जनाती सबके के। मुझे ऐसा छुपल जगह ना लगे जहाँ मतलब पहली बार होते है। मुझे बहुत ही शानदार खेला आयोजित करेला, हर साल करेल, वो भी नॉकआउट बहुत शानदार खेला है। तो हमनी ई बेर युवा शक्ति ग्रुप के द्वारा सपोर्टेड बाय आदिवासी यूथ ब्रदर्स ग्रुप, ई दुई ठो मिल के हमनी ई खेला के ई बेर चला के पूरा जोरदार कोशिश में आई। और हमनी रौरेमन से इतने प्रार्थना करे के चाहिए कि हमनी के ई खेला तो बहुत ही मनोरंजक हुई और अच्छा हुई, काले कि ई बेर बहुत दूर दूर से पार्टिसिपेट करे के लिए टीम आवत है। ई टीम में तुहनी के एग्जाम्पल देख जाबो हले तो मणिपुर और सिलीगुड़ी और बहुत सारा बंद बहुत दूर दूर के और एकदम तगड़ा प्लेयर मन और तगड़ा टीम आवे कला है ई बेर। तो रौरे मन से ई बेर हमनी युवा शक्ति ग्रुप से आभार जनाती कि तुनी फुटबॉल ग्राउंड में आई के हमनी के ई खेला के शोभा के बढ़ावा। अपन ही खेल कर, खेल कूद कर माध्यम से अपन शरीर कर एक्टिविटी अच्छा हो और जे यूथ मने नशा से बती हो, जे गलत रास्ता में चल जाए, मन एक अच्छा दिशा में जाओ। से कल हमीन ई करे कर मकसद ये है कि जो मन खेल कूद में हमेशा बड़ा रहो खोले, उनका शरीर भी अच्छा रही और उनकर गलत नशा में नहीं जाई चीज़ को और हिने उन्हें नहीं भटकी। से चीज़ हमी के में हमेशा देख चाहिए जे मन खेल कूद में हमेशा अड़ल रहा, गलत चीज़ में नस नहीं चाहिए।